दिन कितनी शराब पियोगे? अब तो बंद कर दो और सो जाओ। क्यों पीणी बंद कर दूं? के लगे तू मेरी? चाची लगे, ताई लगे, फूफी लगे, के लगे तू मेरी? और के होती, संगनी हूँ, पत्नी हूँ तुम्हारी। ऐसी तैसी तेरे जैसे गंवार पत्नी की। मुझे पत्नी ना, मुझे वाइफ चाहिए, वाइफ। वाइफ पत्नी को तो कहवे। कौन सुसरी का कह रहा वाइफ को पत्नी कहवे? हम बताएं वाइफ में और पत्नी में के फर्क हो। के फर्क होवे? पत्नी हो तेरे जैसी गंवार अनपढ़, जिन्हें पहनने का सहूर नहीं। और वाइफ, वाइफ हो कैटरीना कैफ, नमकीन, हसीन, सेक्सी और एकदम चस पोला। मैं तो गांव की साधारण छोरी हूँ, मैं ना पहरूं छोटे छोटे लत्ते। तमें शर्म ना आवे मुझे छोटे छोटे लत्ते पहनाते हुए? मैं ना पहरूं थारी पसंद के कपड़े। इतने मेरी पसंद के फैंसी कपड़े नहीं पहनेगी ना, मेरे मन नहीं चढ़े। इस गम में इस दारू को पीता रहूंगा और घुट घुट के जीता रहूंगा। यो तो थारी बहुत गलत बात है। चंपो, मैं बिल्कुल ही गलत हूँ। और तू यहाँ बैठी हुई ना, मुझे फूटी आँख नहीं भाली। मर जा, चल जा इत्ते, दूसरे कमरे में जाके सो, चल। पहले आप सो जाओ। जा, चल जा इत्ते। चल। चल खड़ी हो, या छोड़ के आऊं दूसरे कमरे में तुझे। रात को मटर पुलाव खाना मुझे यूं ही नहीं भाता। सुबह को प्रेशर ही ना आवे, कब्ज हुई पावे है। के करूं, कैसे प्रेशर लाऊं? लोग कहते हैं बीड़ी पीते ही प्रेशर बन जाता है। ऐसा क्या इस बीड़ी में बादाम का तेल भरा होता है? चलो, आज मैं भी प्रेशर बनाती हूँ। ओए बाबा। पहले बीड़ी पी के प्रेशर बना लिया, फिर हल्का होने के बाद खेतों में भी जाऊंगा नजर मारा। यू तो घणा कमाल हो गया भाई। ये बीड़ी माचिस तो मन्ने रात जेब में ही धरी थी, पता नहीं अब कहाँ गई। बीड़ी पिए बिना मेरा प्रेशर नहीं बढ़े। ये तो घणी गड़बड़ की बात होगी भाई। अरे ओ पियक्कड़ भुंडे, तैं कहाँ जा रहा है? उरे को आइए एक बार। आजा, आजा, उरे को आजा। हाँ ताऊ, तन्ने मुझे क्यों बुलाया? हैं? ये कह्या मन्ने तू झुलाया? रे लाला, मैं झूलने वाला ना हूँ। तू एक काम कर दे, मुझे एक बीड़ी प्या दे। बीड़ी तो मेरे पास है नहीं ताऊ, कहाँ से पिलाऊंगा? हैं? के कह्या, रैपट लगाऊंगा? अरे तू कोई इतना बड़ा गैंगस्टर है जो एक बीड़ी के ऊपर मेरा रैपटा लगाओगा? साले नशेड़ी, चुप हो जा, और ना एक रैपटे में तेरा नशा झाड़ दूंगा। अरे ताऊ, तू भी कमाल का ढक्कन है, you lead तो लगा ले काम में। अब बता तू के कह रहा था? ताऊ, मैं नू कह रहा था बीड़ी ना मेरे पास, ना मैं बीड़ी पीता, मैं तो दारू पीऊँ। अरे भुंडे, क्यों झूठ बोल रहा? तू तो कल न्यू कह रहा था, मन्ने दारू पीनी छोड़ दी, और तू तो साबत बोतल गटको फिर रहा। मन्ने तो दारू पीनी छोड़ रखी है ताऊ, ये बोतल पीनी मेरी मजबूरी थी। के मजबूरी थी भाई? इस बोतल का ढक्कन खु ग्या था, अगर से मैंने पीता तो सारी दारू खिंड जाती, इसलिए या मजबूरी में मुझे बोतल पीनी पड़ी। ताऊ, अब तो मैं चलूं, तू बैठ। ताऊ, 60 रुपए उधार दे दे, एक पौवा लाणा। ले आड़ू के बीज, अरे पूरी बोतल तो तू गटको फिरे, अब भी 60 रुपए मेरे पे तो पौवा पीने को मांग रहा। जा चला जा, अत्ते क्यों कटने को फिरे? ताऊ, देता हो दे दे, बकवास तो करे ना। रुक जा, तो अभी दे रहा हूँ। ससुरा बेवड़ा, तड़की तड़क छाती पे आ चढ़ा, 60 रुपए दे दो पौवे को। तन्ने तो कदे सन्नी लियोन भी फेल कर दी चंपो। अरे तन्ने तो साफ कर दिया। तन्ने तो मेरा दिल लूट लिया। दिल, तन्ने तो कदे आज बावला कर दिया मैं। ढोलू, ढोलू, उठ ले भाई, यू कौन सा टाइम है तेरा सोने का? अरे मुंह पिटे तू। अरे चंपा कहाँ गई? भाभी का मुझे के पता, यहीं होएगी भीतर ही। अच्छा, इसका मतलब मेरी आंख लग गई, सुपना देख रहा मैं। अरे सपने की छोड़, तू नू बता, पौवा लेके, मेरे धोरै बस आखिरी पौवा बचा पड़ा। पौवा? अरे पौवे के बिना तो मेरा गुजारा ही नहीं आजकल। अरे काट दे पौवे को। ले, ला 70 रुपए दे। डटा रह। पूरे 70 ही लेगा, कम हाँ, लेगा? पूरे 70 ही। अरे सत्यानाशी मुंह पिटे, मेरे ढोलू को तन्ने ही पीना सिखाया, दिन निकला नहीं तन्ने पौवा ला के हाथ में थमा दिया। अरे भाभी, मेरा तो बिजनेस है दारू बेचने का, मैं जबरदस्ती थोड़ी दे रहा किसी को। जिसे पीनी हो लेवे, जिसे ना पीनी हो ना लेता। ओ तताई ऐसी थूत के, जा टल जा इससे, आज के बाद मुझे दिखाई ना दे दे यहाँ, ना तो लैटरिन में मूंद के तो मिर्चों की धूनी दे दूंगी। ठीक है भाभी, मैं तो रहूं जा, ला रे, रघु दे इसे। सुनो जी, दारू बुरी चीज है, इसे मत पिया करो। मुझे ना तो तू भाती है ना तेरे भाषण, मैं तो ऐसे ही पीऊंगा, मेरी पूंछ पाड़ ले तू। अजी क्यों नाराज हो रहे हो? मैं तो तुम्हें समझा रही हूँ, ये दारू बुरी बला है। बुरी बला तो तू भी है और तुझे भी छोड़ दूंगा मैं। छोड़ने छाड़ने की बात करियो बाद में, पहले तुम चाय परांठे खा लो। मैं तेरी चाय ना पीऊं, मैं तो दारू पीऊंगा और ये परांठे भी दारू गेल खाऊंगा। बैठी बैठी मुझे मत घूरे, चल अपना काम कर ले। नहीं, मैं तुम्हें दारू नहीं पीने दूंगी। साली गवार लुगाई, तू मेरी ये जुबान लड़ा सके, हाथापाई कर सके और ना कर सकती कुछ भी। जब तक मेरे पसंद के कपड़े नहीं पहनेगी ना, जब तक तेरी कोई बात नहीं मानूंगा। कहाँ जा रहे हो? चाय पी लो। मैं ना पीता तेरी चाय वाय, मैं तो बाहर बैठ के दोस्तों में दारू पीऊंगा। हटा परे को, कोई बैठ जा ठाली। अरे नास पिटे बिचौले, तू मर जा दिवाली के दिन, हराम के बीज, कैसे बेकार आदमी से मेरा ब्याह करवा दिया। बता भाई, मेरे बंडल माचिस को ससुरे चोर लेगे या भूत लेके भाग गए? बंडल माचिस को मेरी जेब में तै भला कौन ले जा सकता है? के बात है गलूर सिंह, कैसे खुजली वाले गधे की ढाल परेशान हो रहा? अंगूरी, अब तुझे के बात बताऊं? पता नहीं मेरे बंडल माचिस कहाँ खो गए। तन्ने देखे हो तो तू बता दे। पकड़ अपनी बीड़ी माचिस, ऐसी घटिया चीज पी के अपने फेफड़े खराब कर ले, नासपीटे। या तू बकवास तो करे ना, तू मुझे बस न्यू बता दे, ये बंडल माचिस तेरे धोरै के कर रहे थे? अंडे दे रहे थे, तू भी लेवेगा? अरे बहरे, मेरा आज प्रेशर ना बन रहा था, तो मैंने सोची जैसे तू बीड़ी पी के अपना प्रेशर बनाता है, ऐसे मैं भी बीड़ी पी के अपना प्रेशर बना लूं, इसलिए मैंने तेरा लिया था बीड़ी बंडल। अब मेरी सुसरी लंका, लुगाइयों वाले काम तो तेरे पे कदी होते ही नहीं। अब मर्दों की ढाल बीड़ी पीनी भी स्टार्ट कर दी तन्ने। अरे मेरे बहरे, मैंने एक बीड़ी क्या पी ली, तेरा तो हार्ट अटैक होने को हो रहा। चुपका हो ले, वरना तले गेर के तेरे कोल्हू सा चला दूंगी। अच्छा रे, तू तो एक बीड़ी पीते ही पहलवान बन गई, धमका रही साली। अपने पति परमेश्वर को धमका रही। थम जा तनक, यू तेरा चुंडा पाड़ के आज कबाड़ी को फेंकूंगा। अरे अत्ती चढ़ गया छाती पर। बिना पूंछ के बिजार, नारी को बेचारी मान रहा। आज की नारी अपने लोग पे भारी। रुक जा, तेरा जबाड़ा सा तोड़ूंगी। अगा अंगूरी, एक तो तन्ने मेरी बीड़ी चुराई, ऊपर ते मेरी कर दी कुटाई, तुझे रत्ती भर शर्म नहीं आई? जिसने कर ली शर्म, उसके फूट गए करम। बन के रह ले मेरा सीधा खसम, वरना कर दूंगी तुझे भसम। अरे तू मुझे भसम क्यों करे? गंडासा ठा के मेरी नाड़ काट दे, मेरी तो राड़ कट जाएगी, तू आराम ते रहिए फिर। आज तै पीछे मेरे तै बोल ना जाइए लंका, मैं ना रहता तेरे घर, मैं तो जा रहा हूँ आज अपने साले के घर। अरे अब तू क्यों धरी गई इस पे? जब तू मेरे पीहर जा सकता है तो मैं क्यों नहीं जा सकती? मैं भी जाऊंगी। तू बस मेरे तै बोलै ही मत ना। हमारी बोलचाली तो बंद है, आना जाना थोड़ी ना। वो अच्छी जबरदस्ती हुई भाई। अरे, भारी सड़क तो बैठी हुई रो रही है। ये के हाल है चंपो? क्यों रो रही? भाभी, के बात है? ढोलू ने कुछ कही तम्हें? बेबे, मैं थारे भाई को पसंद ना आई। हैं? के कह रही, ढोलू ने तुझे कलाकंद ना खवाई? यूं तो चंपो उसकी बहुत तगड़ी गलती, कलाकंद तो उसे खवानी चाहिए थी। मैं तो अपनी अंगूरी को खूब राजी रखूं। जीजा जी, मैं कलाकंद को ना कह रही, मैं तो थारे साले का कसूर बता रही। हैं? के कह रही, तू मेरे साले को मसूर खवा रही थी? अच्छा, अच्छा, अब समझ गया मैं थारा सारा मुकदमा। तू तो उसे मसूर खवा रही होगी और वो मसूर खाने को नाट रहा होगा, इसी बात पर थारा झगड़ा हो गया होगा। बहरे भट, मारे धूल में लट। दीदी, थारे भाई ने मुझे घणी परेशान कर रखी, अब तो वो दारू भी पीने लग गए। के चाहवे है वो तुझसे? वे मुझे फैशन के लत्ते पहनाना चाहवे। अब तुम बताओ, मैंने तुम्हें सारी बात बता दी, अब मैं क्या करूं? अरे चंपो, तू कैसी लुगाई है? तेरे से अपना पति ना संभाला जा रहा। अरे दो झाड़ू सुबह और दो झाड़ू शाम के, मार करवट में। साले को, अपने आप को खूड़ना आ जावेगा। मका सब आदमी मेरे जैसे ना होते, जो लुगाई पे कुट पीट के भी भिक्खा मिलाऊ हो जा। इस मुकदमे को तो दूसरी तरकीब ते सुलझाना पड़ेगा। तो बताओ जीजा, के तरकीब भिड़ाऊं? तरकीब तो तुझे मैं घणी बढ़िया बता दूंगा, पर तुझे अपना जी कैड़ा करके और शर्म को त्याग के मेरी तरकीब पे अमल करना पड़ेगा। ठीक है जीजा, मैं कर लूंगी जो भी करना पड़े, तुम बताओ। कान में बताऊंगा इस बात को तो, कर कान उरे को। इस काम को कर दियो बस। वाह जीजा वाह, तरकीब तो तुमने बहुत बढ़िया बताई। अब इसी बात पे तुम्हें बढ़िया वाला चाय नाश्ता करवाती हूँ। तुझे कुछ करने की जरूरत नहीं है, अभी तो हम दोनों यहाँ बैठे हैं, तू भी म्हारे धोरै बैठ, फिर चाय नाश्ता भी करेंगे, रोटी भी खाओगे। ठीक है जीजा। अपनी तो साली जिंदगी झंड है, फिर भी घमंड है। म्हारे पास ही पौवा जो है। इस ड्रेस में कैसी लग रही हूँ मैं? बिल्कुल बम लग रही हूँ ना? थारी इच्छा पूरी करने के लिए आज मैंने अपनी लाज शर्म सब तार के फेंक दी। अब मैं तुम्हें बिल्कुल फिल्मी मॉडल बन के दिखाऊंगी और अब मैं दारू पीऊंगी और बाइक भी चलाऊंगी। अच्छा जी। अरे तू बावली होगी के? अरे दिमाग सट्टा गया, दारू पी के सड़ जाओगी, सड़। अरे वाह, दारू पी के तो घणी बढ़िया सी फीलिंग आ रही, मेरा तो हवा में उड़ने को जी कर रहा। अरे वाह रे वाह मेरी चंपो, तुझे ऐसे ही तो देखना चाह रहा मैं। वाह रे वाह, आज तो तन्ने मेरा जी राजी कर। अच्छा, I love you. I love you too. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। अब नहीं पड़ रहा मुझे चैन, अब मैं जरा गाँव की हवा खा के आती हूँ। अरे तू बावली होगी के? ऐसी ड्रेस पहन के गांव में जावेगी, गांव के कुत्ते लफंडर तुझे भमोड़ देंगे, भमोड़। कोई टेंशन ना, अब जब तन्ने मेरी शर्म उतरवाई दी, अब जो होवेगा, होन दे। हट परे हो। अरे ढोलू, आज तो ये चंपा मुंह काला करवा दो मन्ने। चल इसे पकड़ के लिया, तो ना मामला गड़बड़ हो जा, गड़बड़। मेरी चाल भी सेक्सी, मेरा गाल भी सेक्सी, ससुराल भी सेक्सी है। अरे वाह चंपा भाभी, आज तो तन्ने मौज कर दी। आज तो तू मल्लिका शेरावत लग रही। बर्फी ऊपर बर्फी, लड्डू ऊपर घेवर, मैं थारी चंपा भाभी और तम मेरे देवर। फिर तो देवर भाभी का डांस हो जा। ठीक है देवर। अरे लफंडर, तुम्हें शर्म ना आई? मेरी बहू के डांस करता। जूते के पट्ठे, तेरे पे अपनी लुगाई तो संभल नहीं, म्हारी गलती काढ रो। ट्रैक्टर की देख के बस की बस पलट गई तो। और एक बार पे जब हो गया भाई। और पूरे 1.5 आदमी मरे होंगे, इतना बड़ा हादसा है। और ये देख इसी के है रेंट लिकड़ रही, साले के मुंह में भी चली गई। अरे लौंडिया, तू बावली होगी के? भाई, यू बावली नहीं है, इसने दारू पी रखी। चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े टिक टिक टिक। पड़ नीचे को, भोज मार दे गोंटलो में। अरे चंपा, तू यो के ड्रामा कर रही है? घर को चल, मेरी नाक कटवाओगी के? अरे मैं थारी नाक ना कटवा रही, मैं तो तमें राजी कर रही हीरोइन बन के। बस सारा गांव तमाशा देख रहा है, घर को चल। मैं ना जाती। हैं? अरे साले साहब, आज मैं यू के तमाशा देख रहा? तन्ने तो म्हारी सड़द आज बिल्कुल हीरोइन बना रखी। देखिए, कति फुलझड़ी सी लग रही। भैया, तूने तो मेरी सीधी सादी भाभी को बिल्कुल मॉडल बना दिया, दारू पीना भी सिखा दिया। वाह। बेबे, थारा भाई मुझे इसी रूप में देखना चाह रहा था, इसलिए मैंने अपना ये रूप बदला। अरे मुझे माफ कर दे बैरन, मेरे ते बहुत बड़ी गलती होगी, मैं न्यू ना चाह रहा अक तू फैशनेबल बन के पूरे गांव में खर्द उतारे। मैं तो अपनी खुशी के लिए फैशनेबल बनवा रहा तुझे। अरे ढोलू, तू बावली पूछ तो ना, पहले तो तू इसे फैशनेबल बनानी चाह रहा था, अरे अब you fashionable बन गई तो तू इसे बुरा भला कह रहा। भले आदमी, तू चाह के रहा? अरे जीजा, ऐसी की तैसी ऐसी अंग्रेजी फैशन की, जिससे पूरे गांव में नाक नीची हो जा। मुझे तो अपनी पहले वाली सीधी सादी चंपो चाह। चल चंपो, अब तू घर चल। मैं ना जा रही। लाली, चली जा, अब इसे अपनी गलती का एहसास होगा। ढोलू, मेरे भाई, आज की नारी बेचारी ना है। आज की नारी लोग पे भारी।